राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। आज फिर मैं आप खातर एक भाई इसी सत्य घटना लेके आई हूँ, जिस तै आपने बहुत कुछ सीखण नै मिलेगा। और बताइयो आपने किसी लागी, और अपनी राय भी दियो भाई, के सही लाग्या इस घटना में और के गलत लाग्या। तो सुनो भाई, के थी या सच्ची कहानी। दो बाहण भाई थे भाई, दोनों का ब्याह हो गया भाई। घर में बहू आ गई, बाहण सासरे चली गई। तो बहू बहुत बढ़िया आ गई भाई घर में, भाई कै संस्कारी बहू थी भाई, बहुत बढ़िया खानदान की बेटी। तो कुछ टेम बीत गया भाई, कुछ टेम तो सही चाल्या, बाहण आवे जावे भाई, सुथरी ढाल, सुथरी ढाल चाल रहा था भाई जीवन। तो एक बार वा बाहण अपने पीर आ गई। तो न्यू एक दिन भाई बैठे थे बाहण भाई, और बात बातां में बाहण भाइयां की भाई कुछ इसी बात पर तकरार होगी कि उनकी भाई छोटी सी बात बहुत बड़ी बन गई वा। तो बात भाई वा छोटी सी ओड़े तक पहुँच गई के रिश्ता टूटण तक। तो भाई बोल्या, ठीक सै बेबे, इब तो तेरे मेरे बोल्या दो राह हैं, बोल्या अपना रिश्ता खत्म है बेबे, ना तू मेरे बड़िए अर ना मैं तेरे बड़दा। तो भाभी ने भाई समझाए, वो भी समझाया, वा भी समझाई। तो भाभी ने होगी दिक्कत, बेचारी बहुत दुखी होई। वा कोनी चाहवै थी के बाहण भाइयां की भाई रोला होवै, तो वा न्यू ए चाहवै थी बाहण भाई आपस में प्यार प्रेम तै रहवैं। तो भाभी की कोनी चाली। तो या बात सुन के भाई बाहण भी अपने सासरे चली गई। तो फेर अपना टेम बीतण लाग गया, ना भाई भाई जावै, ना बाहण आवै बिना बुलाई। भाभी ने भाई बेचारी ने मुश्किल हो रही, लोग दुनिया के कहवेगी भाई, छोरी आंदी कोनी, उसकी चालै नी भाई, ना उसने जाण देवै। और जित वा छोरी ब्याह राखी थी, उस गाम में भाई और भी गाम की एक छोरी और ब्याह राखी थी, रिश्तेदारी थी गाम की। तो उस हाथ वा अपना आवे जावे जब अपनी नणद का बेरा ले ले, और वा नणद भाई अपने पीर का बेरा ले ले, उसे हाथ तो अपने न्यू बेरा लागदा रहवै भाई उन्हें अपने राजी खुशी का। तो फेर भाई टेम बीत गया, छोरी के बालक थे, तो स्याणे हो गए बालक, बालकां का रिश्ता कर दिया, जड़ै ब्याह धर दिया भाई बालकां का। तो उस भाई नणद ने तो जो वा गाम की भाई रिश्तेदारी थी, उस हाथ बेरा भेज दिया के मेरी भाभी ने कह दिए, न्यू अर न्यू इस तारीख ने मेरे बालकां का ब्याह है। तो ठीक सै बोल्या बेबे, कह दूंगी। तो वा आई भाई गाम की छोरी, आके ना भाई उसने अपने, उसकी भाभी आगे कह दिया के ना, बोल्या उसके तो बालकां का ब्याह है, बोल्या उस तारीख का। तो भाभी बहुत राजी होई सुन के ना, अर फेर दुखी भी होई वा। वा बात याद आ गई, अक नणद भाई आंदी नी, बाहण भाइयां के आपस में भाई इतनी खींचाताणी हो रही है कि जमा भाई एक दूसरे ने रिश्ता ही खत्म कर दिया, मैं के करूँ? तो बेचारी वा बहुत दुखी होई या बात सुन के ना। तो फेर वा सोचे गई भाई एक दो दिन, फेर वा छोरी भाई जाण लाग गई उल्टी, तो उसने भी बेरा दे दिया अपनी नणद तै, अक तू मेरी नणद ने नू कह दिए, अक तेरी भाभी ने नू कहा है, अक तू भात नोंदण चली जा, अर मैं बुलाऊँ हूँ, अर आणा पड़ेगा। तो उसने करड़ी करके कह दिया भाई। तो छोरी ने भाई जाके कह दिया, बोल्या, बेबे, तेरी भाभी नू अर नू कहवै थी, अक जरूर आवै, अर मन्नै कहा है, मेरे कह्या तै आवै, मैं बुलाऊँ हूँ। तो उसने भाई नणद ने भी अपनी भाभी की बात मान ली। तो पहले तो कई कई दिन पहले भाई भात न्योंद के जाया करदे, कोई 21 दिन का, कोई 25 दिन का, महीना पहले भी न्योंद जाया करदी। तो आप ला लो भाई, वा 21 दिन का अपना सारा सामान, गोले कूजे, खील पतासे भाई लेके ना, अर भात न्योंदण आगी। आगी तो भाई, भाई खेत में जा रहा था, भाभी पाई घरां, आंदे भाई मिली दोनों नणद भाभी, रोई बतलाई। घणे दिन में मिली थी भाई, कई साल हो गए थे आए। तो एक दूसरी ने भाई अपने मन की बात बताई और दोनों नणद भाभी भाई दुखी होई या बात कह के ना कि कुकर के होगा, बेरा नी भाई मानेगा अक ना मानेगा तेरा भाई। तो फिर बोली, चलो देखी जाएगी, कोशिश करांगे, मैं पूरी कोशिश करूँगी, बाकी भाई कुछ अपने ऊपर वाला पर छोड़ द्यां। तो रात होगी, अपना खूब खातिरदारी करी नणद की, खूब बढ़िया भाई रोटी राटी बनाई, सुथरी ढाल जमाई। तो सांझ होई भाई, आ गया हाली भी खेत में तै, अर उसनै उसकी नणद बाई लको दी, अक तू तेरे भाई नै इब्बे दिखिए ना। तो पहले घरां में भाई सोपे पड़छत्ते होया करदे, तो वा उसनै अपनी नणद पड़छत्ती में लको दी। तो फेर अपना नहाया धोया, रोटी खा ली आली नै, बैठ गया, होक्का पीण लाग गया। तो वा बोली, अक बोल्या, तेरी बेबे के तो बाळकां का ब्याह है। तो या बात सुण के ना भाई उसका तो छो उठ्या। अक बोल्या, फेर रह जागा ब्याह है तो मैं के करूँ, के बतावै बोल्या मेरे आगे। बोल्या, फेर के हो गया, मैं तो बताऊँ ए हूँ, बता तो दिया ए करै हैं। बोल्या, ना, मेरे आगे उसका जिकरा करण की कोई जरूरत नहीं है। बोल्या, जिस गाम में नहीं जाणा, उस राही का भाई पूछ के हमनै के करणा है। अर बोल्या, मेरे आगे जिकरा ना कर दिए बोल्या इस बात का, होगा तो बोल्या रह जागा। तो बेचारी रह गई चुप। अर वा नणद भी सुणै। तो बोल्या, अक बोल्या, खबरदार सै जै मेरे आगे उसका जिकरा कर दिया तो, अर सो जा बोल्या जाके नै। तो वा बेचारी बोलबाली रहगी। तो अपणै ना कड़ै नींद आवै थी भाई भाभी नै, कड़ै नणद नै आवै थी। तो अपणै सारी रात न्यूए विचार विचारां में लिकड़गी। तो सवेरा हो गया, उठे भाई जमींदार नै अपणै न्यार न्यूर गेर्या डांगरां आगै, अर वा चाह बणा के नै भाई उसनै चाह बणा के दे दी, अर वा पीसण लाग गई। अर वो चाह पी के नै भाई होक्का भर के नै अर बैठ गया उड़ै, होक्का पीण लाग गया। उसनै कोए बेरा नहीं अक तेरी बेबे घरां आ रही है। तो फेर वा अपणा पीसण लाग गई अर पीसदी पीसदी नै उसनै भात का गीत छेड़ दिया। तो भाई भात के गीत बहुत होवै हैं। अर ये गीतां तै भाई ऊँ ए कह द्यां, हाँ, गीतां तै हमनै बहुत कुछ सीखण नै मिलै है। गीत सुण सुण के भाई बहुत दुनिया सुधरी भी है, भाई अच्छी सीख लेई भी है अर अपणाई भी है अपणे जीवन में। तो उसनै भाई भाभी नै सोच्या, अक देखां, यो गीत सुण के ना भाई इसका दिल पसीज जा। तो उसनै भाई गीत छेड़ दिया भात का। तो गीत छेड़ दिया के भाई यो भी बहुत पुराणा भात सै। दिन लिकड़े पहल में आइए, बीरा मत ना रे बाट दिखाइए, मेरा चूंदड़ रतन जड़ा ल्याइए रे, मेरे रणक झणक भाती आइए। एक्यां नै खाई माँ की जाई, पहली बस तै आऊंगा, तनै चूंदड़ी की कह दी तो रतन जड़ाऊ ल्याऊंगा। नरसी कैसा भात भरूंगा, तेरा मान बढ़ाऊंगा, बीरा आप भी आइए भावज ल्याइए, मेरा फूल सा भतीजा गोदी ल्याइए रे, मेरे रणक झणक भाती आइए। तो वे भाभी नै भात का गीत छेड़ दिया, पूरा गीत भाभी नै गा दिया। अर वो गीत सुण के नै भाई का भाई दिल पसीज गया। उस भाई का गुस्सा आंसू बण के नै भाई बहण लाग गया। तो अपणा अंगोछे तै आंसू पूंछण लाग गया। देख्या उसकी घरआली नै, अक हाँ, लागी तो भाई कुछ पाधर, होया कुछ असर, होया कुछ दर्द। तो अपणा फेर पी प्या के नै होक्का अपणा वा पीसे गई, पूरा उसनै तो गा दिया भात का गीत। तो फेर जाण लाग गया जब, तो बोल्या, अक कद का है बोल्या उसके बाळकां का ब्याह? तो वा बोली, अक कदे का हो, तनै के आंट सै, जब तू न्यू कह उसका जिकरा ए नहीं करणा, तू क्यूँ पूछै है बोल्या इब? बोल्या, ना, मैं तो ऊँ ए पूछूं था, अक कद का है। अक ना, बोल्या, कदे का हो, जब तनै जाणा ए नहीं, जब तनै जिस गाम में नहीं जाणा, उस राह का के करेगा पूछ के नै? तो अपणा बोलबाला चल्या गया तो खेत में। अर भाई बहुत खुश होई या बात सुण के नै भाभी, और नणद भी सुणै थी या बात। तो वा नणद भाभी भाई उस भाई कै जा पाछै फेर दोनूं भाई कट्ठी होई तो बतळाई, अक देखां लागत होगी पाधर सी, अर नणद आज आज और तू डट जा, जाइए ना आज आज और। तो मैं जाऊँ हूँ खेत में भी रोटी लेके नै, अर तू अपणे घरां रहो ठाठ तै। तो वा बोली, ठीक सै भाभी, जुकर तू कहवैगी मैं न्यूए कर ल्यूँगी। तो अपणा रोटी लेके नै वा काम कुम करके घर का अर चली गई खेत में। तो भाई आ गया रोटी खाण आली, लाग गया रोटी खाण, रोटी राटी खा के नै भाई फेर उसनै होक्का भर लिया। फेर बोल्या उसनै, उसका तो भाई वाए बेदन छिड़गी। तो उसका भाई अपणी बेबे खातर लाड प्यार भाई सब जाग गया। अर भाई उसका जो गुस्सा था वो सारा ठंडा पड़ गया, तो चेंज आ गया उसमें एकदम तै। तो फेर बोल्या अपणी घरआली तै, अक बोल्या, बता दे ना, कद का बोल्या ब्याह? अक बोल्या, तू के करेगा पूछ के नै, जब तू जाणदा ए नहीं तो क्यूँ पूछै है बोल्या तू? फेर बोल्या अक ना, बोल्या, जाऊंगा मैं भात भरण। बोल्या, जावेगा? बोल्या, हाँ। बोल्या, तू नू कर, मेरी बेबे नै बोल्या बुलाए दे, अक बात न्यूं ज्येगी, अर मैं जाऊंगा भात भरण। बोल्या, ठीक सै। बोल्या, देखूंगी, मानी तो बोल्या कहूंगी। तो अपणे नू कह के नै अर अपणे तौळी ए घरां आएगी वा। उसकै तो भाई नू लाग री, अक कोड बसी घरां जाऊं अर कोड बै मेरी नणद नै बताऊं अक तेरा भाई नू अर नू बोल्या। अर वो भाई भी भाई खुश हो गया, अक घर आली तो उसनै अपणे मन की बात बता दी, अपणी बेबे बुला ली। तो आगी वा घरां, घरां आके नै अपणी नणद तै भाई सारी बात बताई जो खेत में होई थी। तो नणद भी बहुत खुश होई, ए भाभी, तेरे बरगी भाभी सब कै दे ओ भाभी, तन्नै तो जमा भाई टूटे रिश्ते म्हारे हटके जोड़ दिए भाभी, तेरा स्यान मैं जिंदगी भर नी भूलूं भाभी। तो भाभी बोली, के स्यान है, बता, के स्यान है? बोल्या, मन्नै के कर दिया इसा? म्हारा फर्ज है भाई। के हो गया भाई, म्हारी या कोशिश है, बाहण भाई रूस रहा है भाई, हम रूस रहे हों तो आपका मनाण का फर्ज है, बाहण भाई रूस रहे हैं तो मेरा भाई मनाण का फर्ज है। तो मन्नै या कोशिश करी है बस, और के करया भाई, यो तो मेरा फर्ज था। तो अपणे सांझ नै फेर भाई आ गया घरां ओ जमींदार। तो फेर अपणे वा नणद फेर लको दी उसनै, अक तू इब फेर तेरे भाई नै दिखिए ना, बोल्या, जब मैं कहूँ, बोल्या, जब आइए तू। तो अपणे आ गया, आके नै रोटी राटी खाई, होक्का भर के फेर बैठ गया। उसकै तो भाई वाए बेदन, अक इसनै कह्या है, अक ना कह्या है, किस हाथ भाई इसकै धोरै बेरा आया था। तो अपणे कहण लाग गया अपणे घर आली तै, बोल्या, तन्नै, बोल्या, दे दिया बेरा, बोल्या, मेरी बेबे तै, अक आ ज्यागी भात न्योंदण? तो या बात सुण के नै भाई उस घर आली नै के करया, तो अपणे भीतर जाके नै अर अपणी नणद नै ले आई अर अपणे भाई आगै खड़ी कर दी। बोल्या, लै या तेरी बेबे। तो भाई बेबे नै देख के नै तो भाई बहुत खुश होया और दोनों बाहण भाई मिले भाई। तो भाई उनके गिले शिकवे दूर होए, दोनों बाहण भाई रोए और फेर भाई दोनों नै भाई एक दूसरे तै माफी मांगी के बेबे मन्नै माफ कर दे, बस गुस्से में मन्नै कह दिया। बाहण बोली, अक भाई गलती तेरी तेरी नी, गलती मेरी भी थी। तो दोनों बाहण भाइयां नै भाई अपणी गलती मानी और फेर भाई दोनों बाहण भाई खूब भाई सारी बात करी उननै, जितने दिन की उनकी कट्ठी हो रही थी, और खूब बतलाए भाई। तो भाई बोल्या, अक बेबे, बोल्या, ठाठ तै ब्याह कर, अर वे भाती आवांगे, सारे आवांगे, अर ठाठ का भात भरांगे। तो अपणे या बात सुण के नै बेबे की भी भाई चौड़ी छाती होगी, भाभी भी खूब राजी होगी। के भगवान, दोनों बाहण भाई मिल गए, हे भगवान, तेरा लाख लाख शुक्र है, दोनों बाहण भाई आज एक हो गए। तो भाभी अपणे भाई सारा बगड़ में कह आई गीतां की। भाभी नै भाई खूब शौक तै भाई भात गुआया, गीत गुआए, चुंदड़ी बदली, सारे काम करे, गोले कूजे दिए भाई तै भाई, माथे पर टिक्का करया, सब किमे करया बेबे नै। फेर तो भाई सारे काम बढ़िया हो गए थे। तो अपणे बाहण चली गई और फेर भाई भात भरण गया, भाई नै ठाठ का भात भरया। तो जब भाई उनकी बाहण भाइयां की आपस में जो तू तू मैं मैं भाई जो हो रही थी, कह्या सुणी, सारी भाई उनकी दूर होगी और दोनों का भाई हटके फेर जिसा उनका लाड था, इसा ए लाड हो गया। न्यूए आण जाण लाग गए, भाई भी, बाहण भी। तो भाई न्यूए कहा करै हैं के बाहण भाई की के लड़ाई होवै है, बचपन में भी लड़े हैं। तो इतना ना खेंचो बात नै के वा बात इतनी बध जा के रिश्ते टूटण तक की नौबत आ जा। तो बहुत भाई गलत होया जो उनके बीच में होया। तो बस भाई इतना ही राखो के भाई बात नै हम चाहे कितनी बधा ल्यां अर कितनी घटा ल्यां, तो म्हारे बड़े बडेरां नै सही ए कही है कि लासी कर लड़ाई का के बधाणा, उसनै कितनी बधा ल्यां, कितनी घटा ल्यां, जड़ै तक कोशिश हो सकै तो वे बात नै अपणे जै न्यू बधदी दिखै तो ओड़े खत्म कर द्यांगे तो बढ़िया है, अर ना तो उस बात नै कितनी बधा ले, रिश्ते तोड़ ले, कुछ कर लो भाई, वो तो फेर। और एक भाई जो उस घर में वा भाभी थी, तो सब तै घणा भाई भूमिका उस भाभी की थी उन बाहण भाइयां नै मिलाण की। तो इसी इसी भाभी भाई हम तो न्यू कहां सबके घर में होवैं। भाभी भाई बहुत बदनाम है। बदनाम क्यों है? है के भाभी भाई 70-80% भाभी भाई कोनी काम की, तो न्यू बदनाम है। तो जो परसेंटेज होवै है भाई, ज़्यादा भाभी इसी हैं के भाई कोई कदर नहीं करदी नणदां की, और थोड़ी भाभी इसी हैं जो भाई अपणे नणदां का आदर मान खूब राखै हैं। तो जो परसेंटेज घणी होगी तो वा ही गिणी जाया करै है। तो ज्यां तै भाई भाभी बदनाम है। और इसी इसी भी भाभी हैं, देखो, जो बाहण भाई भाई दोनों मिला दिए और भात भर के आए खूब ठाठ तै। तो बताइयो भाई, आपनै या घटना किसी लागी और के सीखण नै मिल्या? तो हम तो न्यूए कहां भाई, सारी बाहण बेटियां तै आपस में बेबे कह्या सुणी तो वो कहा करै है नी, किसके घर में कोनी होंदी, तो हो भी जा छोटी मोटी, तो उसनै भाई दिल पै ना लाओ, तो अपणै कह सुण के नै भाई उसा का उसा हो जाओ। अर अपणै भाई बाहण भाई का जो रिश्ता बणाया है भगवान नै, एक यू भाई इतना अनमोल, इतना प्यारा रिश्ता है, ना तो बाहण नै भाई बिना सधदी अर ना भाई नै भाई बाहण बिना सधदी। क्यों ढंग ढंग पै भाई चाहिए बाहण नै, अर भाई नै भाई बाहण चाहिए ढंग ढंग पै, दुख सुख में भाई, खुशी गमी में, अड़ी आंट में, तो भाई हर नेक जोग होवै हैं बाहण के। अर जब भाई इसी इसी घर में भाभी हो ज्या, तो कोई भाई नणद रोंदी कोनी जावै। या कोई नणद भाई नू नी कहवै के हम राखी पै नी बुलाए, कोई नणद नू नी कहवै के हम भैया दूज पै नी बुलाए, कोई नणद नू नी कहवै के भाई हम जो म्हारे नेक जोग होवै हैं, मेरा कोई नेक जोग नी करया भाई भाभियां नै। तो इसी इसी भाभी हो ज्या, तो भाई सारी बेटी बाहण भाई खुशी खुशी अपणे पीहर जावै आवै। तो भाई फेर हम न्यूए कहवां हां के इसी इसी भाभी भाई, इसी इसी खानदान की बेटी सबके घर में आओ, जिसनै भाई टूटे हुए रिश्ते मिला दिए। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।